संचालक महोदय का इशारा है कि एक मिशन गीत से कार्यक्रम शुरुआत किया जाए, तो हम मिशन गीत के तरफ चलते हैं और मिशन गीत में ही अपनी बात को हम रखते हैं। कहना है, अनुसूचित जाति जनजाति छाटल हमें, अनुसूचित जाति जनजाति छाटल हमें, बैकवर्ड बाटल हमें, माइनॉरिटी डाटल हमें, हम मूल निवासी का टुकड़ा बहुजन यह हम दुखड़ा, हम मूल निवासी का टुकड़ा बहुजन यह हम दुखड़ा, कि मुगल अंग्रेज अइले वो चली गईले, मुगल अंग्रेज अइले वो चली गईले, हुण और कुशाण अइले वो चली गईले, आर्य जब से अइले अब ही नहीं गईले, आर्य जब से अइले अब ही नहीं गईले, नेहरू बताई गईले, डीएनए भी आई गईले, अरे हो अंग्रेज जैसन मुखड़ा पंचो यह हम दुखड़ा, हम अंग्रेज जैसन मुखड़ा पंचो यह हम दुखड़ा। कहना है कि ब्राह्मण देश सूत्र यही देश में बिछावल, तीज त्योहार होली अबीर लगवल, और का कैले कि शिक्षा से हमनी के दूर कैले, आपस में भी दूर कैले, बहुत मजबूर कैले, हमार पापी बहुत घुखड़ा भैया यह हम दुखड़ा, हमार पापी बहुत घुखड़ा बहुजन यह हम दुखड़ा, कि रहलहु मरान का मांगला भीख हो, रहलहु मरान का मांगला भीख हो, साहू शिवा ज्योति और गाड़गे से सीख हो, भइल का कि डॉक्टर अंबेडकर के पढ़वले हुए, डॉक्टर अंबेडकर के पढ़वले हुए, वजीफा दियवले हुए, विदेश तक लड़वले हुए, अरे रहलो करे जाके टुकड़ा पंचो यह हम दुखड़ा, रहलो करे जाके टुकड़ा बहुजन यह हम दुखड़ा, कि 22 में से 14 दिहले 52 में 27, 22 में से 14 दिहले 52 में 27, मंडल का मंडल में दिहल घुसाई, तोहरे में से दिहल तोहर बाकी हुए, तोहरे में से दिहल तोहर बाकी हुए, जमाना है साक्षी हुए,
कसम भारत देश हवे अरे भारत मुक्ति मोर्चा के आकड़ाए बहुजन यह हवे दुखड़ा भारत मुक्ति मोर्चा के आकड़ाए भैया यह हवे दुखड़ा कि बाट दिहला टुकड़ा टुकड़ा 7,500 में बाट दिहला टुकड़ा टुकड़ा 7,500 में राजनीति मठ कब्जा कैल व्यापार में हम हिंदू कैसे बनिला कि मंदिर और ओट खातिर हिंदू हुआ मंदिर और ओट खातिर हिंदू हुआ देवा दान दक्षिणा में हिंदू हुआ फिर ना कौनो बिंदु हुआ कौनो मतलब ना भइल का कि गवयन पी बागी जानी पिछड़ाए पंचो यह दुखड़ा साथियों। जय भीम, नमो बुद्धाय, जय मुरलीवासी।